Presented by Namuna Music. Namuna Recording Studio, Rajgir. ढेर खैलू दही रहल न सही भइल बड़ू बदनाम। ढेर खैलू दही रहल न सही भइल बड़ू बदनाम। बॉबी खाला मगहिया पान हो जइबू चौरसिया जी के जान। एक बेर खइबू मगहिया पान हो जइबू चौरसिया जी के जान। लमहर चकर बाटे पनमा के पाता डालल की माम चुना लागल बा कथा। लमहर चकर बाटे पनमा के पाता डालल की माम चुना लागल बा कथा। ढेर खइलू घिउआ बनल न जिउआ चल गइल बाजान। ढेर खइलू घिउआ बनल न जिउआ चल गइल बाजान। बॉबी खइबू मगहिया बॉबी खाला मगहिया पान हो जइबू चौरसिया जी के जान। एक बेर खइबू मगहिया पान हो जइबू चौरसिया जी के जान। रवि गोविंद कहे बात न पतोल हो बन जा हमार नक्ता पोल दे खोल हो। रवि गोविंद कहे बात न पतोल हो बन जा हमार नक्ता पोल दे खोल हो जाई खट्टा जवानी के मठा कौनो न धरी कान। हो जाई खट्टा जवानी के मठा कौनो न धरी कान। बॉबी खइबू मगहिया बॉबी खइबू मगहिया पान हो जइबू चौरसिया जी के जान। एक बेर खइबू मगहिया पान हो जइबू चौरसिया जी के जान। Presented by Namuna Music.